अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम दी मिरर में अवां खे भली कार आऊं आहियां अवां जी मेज़बान रोशनी मेमण। नाज़रीन, अॼु असां हिकु भेरो ॿीहर लैंड यूटिलाइज़ेशन ऐं रेवेन्यू खाते जे उन्हनि कामोरनि खे वाइखो कंदासीं जेके ज़मीनुनि जी गैर क़ानूनी अलाटमेंट करे उन्हनि जूं जाली दाख़िलाऊं रखनि था ऐं कुझु सालनि बाद जॾहिं ज़मीनुनि जी गैर क़ानूनी अलाटमेंट जा स्कैंडल साम्हूं अचनि था त उहे साॻिया ई कामोरा पाण बचाइण लाइ पंहिंजनि सहियुनि खे बि जाली करार ॾियनि था। अवां खे ॿुधाईंदासीं त कराची जे मलीर, कोरंगी, ओभर, ओलह, क्यामाड़ी ऐं सेंट्रल ज़िलनि में कहिड़नि कामोरनि ज़मीनुनि जी गैर क़ानूनी अलाटमेंट कई ऐं इन गैर क़ानूनी अलाटमेंट जे आधार ते जाली खाता रखिया विया। सिंध जे वॾे वज़ीर खे उमाणियल रिपोर्ट में गैर क़ानूनी अलाटमेंट ऐं जाली एंट्रीज़ रखण वारे मामले में कहिड़नि कामोरनि जी निशानदही थी आहे ऐं उन्हनि कामोरनि ख़िलाफ़ एंटी करप्शन जी जांच कहिड़े मरहले में आहे, इन हवाले सां समूरा तफ़सील बि अॼोके प्रोग्राम जो हिसो हूंदा। कामोरा पहिरियां गैर क़ानूनी अलाटमेंट कनि था ऐं इन ई अलाटमेंट जे आधार ते जाली दाख़िलाऊं बि रखनि था। बाद में वरी साॻिया ई कामोरा पंहिंजूं सहियूं सुञाणण खां बि इनकार कनि था। ज़मीनुनि जे गैर क़ानूनी तौर रेगुलाइज़ेशन वारो धंधो कीअं हले थो, कोशिश कंदासीं त समूरियूं हक़ीक़तूं साम्हूं अची सघनि। लैंड यूटिलाइज़ेशन ऐं रेवेन्यू खाते जे कामोरनि सरकारी ज़मीनुनि जी अलाटमेंट खे कमाईअ जो ज़रियो बणाए छॾियो। LU ऐं रेवेन्यू खाते जा ऑफिसर्स पहिरियां पाण ई ज़मीनुनि जी गैर क़ानूनी अलाटमेंट करे दाख़िलाऊं रखनि था ऐं बाद में वरी अलाटमेंट तोड़े एंट्रीज़ खे जाली करार ॾियनि था। सुप्रीम कोर्ट जी पाबंदी बावजूदि कराची जे मलीर, कोरंगी, ओभर, ओलह ऐं ॿियनि ज़िलनि में 1000 एकड़ खां वधीक सरकारी ज़मीनूं ॻुझ ॻोह में अलाट कई वई। कामोरनि केतिरा ई साल गुज़रण बावजूदि ज़मीनुनि जी अलाटमेंट जाली करार ॾेई रिपोर्ट वॾे वज़ीर खे उमाणी। रिपोर्ट में केतिरनि ई कामोरनि जा नाला शामिल। लैंड यूटिलाइज़ेशन खाते जे 4 अॻूणनि मेंबर समेत एसीस, सेक्शन ऑफिसर्स, मुख्तियारकारनि, तपेदारनि ऐं ॿियनि जा नाला शामिल सभिनी ख़िलाफ़ एंटी करप्शन जी जांच शुरू। मलीर जे देव भायल में 200 एकड़ सरकारी ज़मीन फातिमा जे नाले ते गैर क़ानूनी अलाट थी ऐं दाख़िला रखी वई। वॾे वज़ीर खे उमाणियल रिपोर्ट में ज़िम्मेवारनि जी निशानदही। क्यामाड़ी ज़िले जे देहलाल बखर में 550 एकड़ ज़मीन जी गैर क़ानूनी अलाटमेंट। माड़ीपुर जे अॻूणे मुख्तियारकार अब्दुल हक चावड़ो ऐं गुलाम मुयुद्दीन बुरड़ो, गुलाम मुस्तफ़ा ऐं ॿियनि ख़िलाफ़ जांच। मंगो पीर जे देह बंद मुराद में 48 एकड़ ज़मीन मोहम्मद अनवर ऐं 25 एकड़ ज़मीन एहसन अहमद जे नाले ते गैर क़ानूनी अलाट थी। मोहम्मद शरीफ शेख, दानिश सईद ऐं ॿियनि ख़िलाफ़ जांच जारी। सेंट्रल ज़िले जे देह बबराणो में 2 एकड़ सरकारी ज़मीन जी जाली अलाटमेंट। सिंध मास्टर प्लान अथॉरिटी जो सीनियर डायरेक्टर हाजी अहमद, डिप्टी डायरेक्टर अयाज़ अहमद ऐं ॿिया जांच हेठि। मलीर जे देह टोड़ में 24 एकड़ ऐं गुलशन इकबाल जे देह सफूरा में 14 एकड़ सरकारी ज़मीन गैर क़ानूनी तौर अलाट थी। मोहम्मद अली ख्वाजा, सत्तार हकड़ो ऐं ॿिया ज़िम्मेवार करार। वॾे वज़ीर खे उमायल रिपोर्ट में गडाब जे देह खडेजी में 100 एकड़ ज़मीन जी गैर क़ानूनी अलाटमेंट जी निशानदही। कादिर खोखर, अब्दुल जलील बिरोही ऐं ॿियनि ख़िलाफ़ जांच हलंदड़। मीरपुर ख़ास ज़िले में बि करोड़े रुपया मालियत जी 22 एकड़ ज़मीन जे रिकॉर्ड में जालसाज़ी। अॻूणे मुख्तियारकार समेत 4 अमलदार मुअतल, शोकास नोटिस जारी। इन समूरी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल्हि लाइ स्टूडियो में असांखे जॉइन कयो आहे सीनियर रिपोर्टर सगीर चांडियो। वॾी महिरबानी सगीर टाइम ॾियण लाइ। सगीर, ज़मीनुनि जे गैर क़ानूनी अलाटमेंट बाबति लैंड यूटिलाइज़ेशन ऐं रेवेन्यू खाते जे कामोरनि जा करतूत पाण पहिरियां बि मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स में साम्हूं आणे चुका आहियूं। अॼोको प्रोग्राम बि इन्हनि ई मामलनि जो तसलसुल आहे। सभ खां पहिरियां इहो ॿुधाइजो त लैंड यूटिलाइज़ेशन ऐं रेवेन्यू खाते जे कामोरनि सरकारी ज़मीनुनि जी अलाटमेंट खे कमाईअ जो ज़रियो कीअं बणायो आहे ऐं सरकारी ज़मीनूं भुॻड़नि मुठ विकिणी माल मेड़ींदड़ कामोरनि जो इहो धंधो आख़िर हले कीअं थो? वॾी महिरबानी रोशनी। सिंध में ख़ासि तौर ते कराची में जेको आहे उहो सरकारी ज़मीननि जो धंधो जेको आहे उहो सालनि खां हले पियो। इन में हेठे खां वञी मथे ताईं याने सीनियर मेंबर बोर्ड ऑफ रेवेन्यू खां वठी हेठि तपेदार ताईं इहो धंधो जेको आहे उहो हले थो पियो ऐं इन में वॾियूं माफ़ियाऊं जेके आहिनि उहे इन्वॉल्व आहिनि ऐं उहे सरकारी ज़मीननि जी जाली अलाटमेंट जी बुनियाद ते उहे सरकारी ज़मीननि ते कब्ज़ा कनि था ऐं सरकारी ज़मीनूं जेके आहिनि ईअं फबायूं वञनि थियूं। अरबें रुपयनि ऐं खरबें रुपयनि जे मालियत जूं ज़मीनूं जेके आहिनि उहे फबायूं पियूं वञनि।
हाणे ही नओं मामिलो जेको आहे उहो ज़ाहिर थियो आहे। अॻु में बि इन मामले ते असीं केतिरा ई प्रोग्राम करे चुका आहियूं त सरकारी ज़मीननि जी जेका अलाटमेंट आहे उहा गैर क़ानूनी तौर ते थिए थी। ऐं सभ खां पहिरीं ईअं थिए थो जेकी बिल्डर माफ़िया आहे या जेकी बाअसर माण्हू आहिनि उहा सभ खां पहिरीं कराची में ज़मीन ॻोल्हनि था। जेकॾहिं ज़मीन नाक़िला ज़मीन किथे उन्हनि खे मिली वञे थी या उन्हनि जी का सोसाइटी ठही सघे थी त पोइ लैंड यूटिलाइज़ेशन जो पासो वठनि था। उते जेके करप्ट तरीन सिस्टम जा माण्हू जेके आहिनि उहे वेठा आहिनि, उन्हनि सां जेके आहिनि उहा लह विचड़ में अची करे उन्हनि सां जेका उन्हनि खे रिश्वत ॾियनि था। पोइ उतां हिकिड़े सॼे सिस्टम जे तहत रिकॉर्ड कूड़ो ठाहिनि था। कूड़नि शयुनि सां जाली अलाटमेंट जा ऑर्डर जारी कराए पोइ वरी जंहिं ज़िले में उहा ज़मीन मौजूदु आहे उन ज़िले जे डिप्टी कमिश्नरनि सां मिलनि था। पोइ असिस्टेंट कमिश्नर, मुख़्तियारकार, सब रजिस्ट्रार खां वेंदे तपेदार ताईं पोइ जाली कागज़ ठाहिनि था। पोइ उनखां पोइ ज़मीननि जा जेके आहिनि उहे खाता रखिया वञनि था। नाक़िला ज़मीन हुजे थी ऐं उनजा सर्वे नंबर बि जेके आहिनि उहे बाद में रखिया वञनि था। जॾहिं मामला हालांकि 2012 खां वठी सुप्रीम कोर्ट तरफ़ां सरकारी ज़मीननि जी ख़ानगी माण्हुनि खे जेका अलाटमेंट ते जेका उहा पाबंदी आहे, पर उन जे बावजूदि लैंड यूटिलाइज़ेशन जा खाते जा जेकी कामोरा या जेके रेवेन्यू खाते जा जेके कामोरा आहिनि उन हज़ारे एकड़ सरकारी ज़मीन जेका आहे उहा अलाट करे छॾी आहे। सरकार जेके सुप्रीम कोर्ट जा हुकुम आहिनि उहे नज़रअंदाज़ कया पिया वञनि। कराची जा मुख़्तलिफ़ जेके ज़िला आहिनि उन्हनि ज़िलनि में जेके आहिनि गैर क़ानूनी तौर ते ज़मीननि जी अलाटमेंट कई वञे थी। ईअं हिकिड़े सिस्टम जे तहत जेका उहा उन्हनि कमाई जो ज़रियो बणाए छॾियो आहे। ख़ासि तौर ते जेके लैंड यूटिलाइज़ेशन खाते जा जेके कामोरा आहिनि उते जेके 15 सालनि खां वठी उते वेठा आहिनि, सेक्शन ऑफिसर हुजनि, डिप्टी सेक्रेटरी हुजनि या लैंड यूटिलाइज़ेशन खाते जो ख़ुदि मेंबर हुजे, उहे इन सिस्टम में जेके आहिनि उहे मुलविस हुजनि था। सर्वे सुपीरियंट हुजनि, तपेदार हुजनि, मुख़्तियारकार हुजनि या असिस्टेंट कमिश्नर हुजनि, उन्हनि जी हिकिड़ी चेन आहे। इन चेन में तक़रीबन अरबे रुपयनि जी गेम हुजे थी ऐं उन गेम में जेके आहिनि इहे समूरा जेके आहिनि भाङे भाईवार आहिनि सॼा कामोरा ऐं उहा सरकारी ज़मीनूं पाबंदी हुजण जे बावजूदि उन शख़्स खे जेका आहे उहा अलाट थी वञे थी। जॾहिं इहो मामिलो ज़ाहिर थिए थो त पोइ इहो चयो वञे थो त इहे सयूं जेके आहिनि उहे जाली आहिनि। हालांकि इहे पाण ई पहिरीं जाली अलाटमेंट कनि था, जाली सयूं बि पाण कनि था ऐं बाद में वरी पाण ई चवनि था त इहो जेके अलाटमेंट आहे उहा जाली आहे ऐं इहे असांजूं सयूं न आहिनि ऐं इहे सॼा डॉक्यूमेंट्स जेके आहिनि उहे फेक आहिनि। सही। अच्छा, जीअं अवां ॿुधायो त कामोरा पहिरियां पाण ज़मीननि जी गैर क़ानूनी अलाटमेंट कनि था ऐं जाली दाख़िलाऊं रखनि था, बाद में वरी पाण बचाइण लाइ चवनि था त उहे सभु सयूं जाली आहिनि। छा अहिड़े कुदे कारोबार खे रोकण लाइ लैंड यूटिलाइज़ेशन या रेवेन्यू खाते में को बि मैकेनिज़म न आहे? छा इहो धंधो ईअं ई हलंदो रहंदो? ॾिसो, सिस्टम त मौजूदु आहे, कानून पंहिंजी जाइ ते मौजूदु आहे, पर उन कानून जी लताड़ कई वञे थी। हालांकि सुप्रीम कोर्ट जे हुकमनि जी जेका उहा भञकड़ी कई वञे थी, सुप्रीम कोर्ट तरफ़ां जेका उहा पाबंदी आहे, पर जेकी ज़मीननि जो तहफ़ुज़ कनि या जिन खे ई सरकारी रिकॉर्ड जेको आहे अमानत तौरु मिलियल आहे उहा अमानत में ख़यानत कनि था या लैंड यूटिलाइज़ेशन खाते जेके कामरा आहिनि उहे ज़मीननि जो तहफ़ुज़ करण में नाकाम वञनि था, त इहे समूरो जेको उन्हनि जो मैकेनिज़म मौजूदु आहे पर उहो उन जे उबतड़ कमु कयो वञे थो। ऐं इहो धंधो जेको आहे तक़रीबन 2012 खां पोइ यको ई हलंदड़ आहे। गुज़िरियल 13 सालनि खां इहो सिस्टम जे तहत जेके सरकारी ज़मीनूं आहिनि उहे भुॻड़ मुठ ते जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ माण्हुनि खे अलाट कयूं वञनि थियूं। तव्हां ॾिठो हूंदो त असीं जामशोरे खां ईंदासीं सोराब ॻोठ ताईं ॿिन्ही मोटरवे जे ॿिन्ही पासनि खां तव्हांजो खे रहाइशी सोसाइटियूं मिलंदियूं ऐं उन्हनि जी का क़ानूनी हैसियत बि न आहे। इहे फार्म 2 ते बि न आहिनि चढ़ियल, पर इहे उन जा केस बि जेके आहिनि उहे बोर्ड ऑफ रेवेन्यू जी अदालतनि में हलंदड़ आहिनि, पर उन जे बावजूदि उहे केस जेके आहिनि उहे नथा निपटाया वञनि। तक़रीबन 5 लख जेके आहिनि उहे एंट्रीज़ बि ब्लॉक आहिनि ऐं 2,37,000 एंट्रीज़ उहे ब्लॉक आहिनि। कुझु सस्पिशियस आहिनि, कुझु वरी फ्रॉड जे ज़रिए रखियूं वयूं आहिनि, कुझु जेके खुलियल कचहरियुनि दौरान 2,58,000 जेके एंट्रियूं आहिनि उहे रखियल आहिनि। त अहिड़े क़िस्म जूं 4,96,000 यानी 5 लख एंट्रीज़ जेके आहिनि उहे सस्पिशियस करार ॾिनियूं वयूं हुयूं। 2020 में इहो जेको आहे फुल कोर्ट जो इहो फ़ैसिलो हुयो, पर इन जे पुठियां जेका आहे इहा माफ़िया जेका उहा कमु करे रही आहे। जेके ब्लॉक थियल एंट्रियूज़ आहिनि उन्हनि खे जेका अनब्लॉक कयो वञे थो या वरी बैक डेट ते जेकी
जेका पुरानी अलाटमेंट आहे उन में जेका उहा जालसाज़ी कई वञे थी ऐं जेके जाली सयूं कयूं वञनि थियूं, ईअं ई हिकिड़ो धंधो जेको आहे उहो गुज़िरियल 13 सालनि खां सिंध में हलंदड़ आहे। कराची जा मुख़्तलिफ़ ज़िला जेके आहिनि उहे ज़द में आयल आहिनि, जेके ख़ासि तौर ते जीअं नेशनल हाईवे थी वियो, उन्हनि जे ॿिन्ही पासनि खां जेके सरकारी ज़मीनूं आहिनि उहे मुख़्तलिफ़ माण्हुनि खे अलाट कयूं वञनि थियूं। भले उन में जालसाज़ी हुजे, उन में मुख़्तलिफ़ जेके सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी हुजे या वरी जेके सेवन डेवलपमेंट अथॉरिटी हुजे या सिंध मास्टर प्लान अथॉरिटी हुजे या मले डेवलपमेंट अथॉरिटी हुजे, इहे बलदियाती इदारा बि जेके आहिनि किथे न किथे इन्हनि में मुलविस हुजनि था। हालांकि जाली अलाटमेंट जॾहिं थिए थी त उहे लेआउट प्लान जी मंज़ूरी कीअं ॾियनि था, हिकिड़े सिस्टम जे तहत जेके आहिनि उहे सरकारी ज़मीनूं जेके आहिनि उहे नीलाम कयूं पियूं वञनि ऐं उन्हनि क़ौमी ख़ज़ाने खे जेको आहे नुक़सानु पहुचे थो। पर इन्हनि लैंड यूटिलाइज़ेशन खाते जे कामरनि जे ख़िलाफ़ का कार्रवाई नथी थिए, छाकाणि जो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इन्हनि जी निशानदेही बि थी आहे त हिते सिस्टम मौजूदु आहे ऐं उते जेके पुराणा माण्हू वेठल आहिनि उहे ई जाली सयूं कनि था, उहे ई उन्हनि माण्हुनि खे रस्तो ॾेखारनि था त कीअं जालसाज़ी जे ज़रिए रिकॉर्ड ठाहियो वञे थो। उन में मुख़्तलिफ़ वक़्तनि ते उन्हनि जे ख़िलाफ़ नेब जा बि केस ठहिया आहिनि, पर उन बावजूदि इहो सिस्टम अञा ताईं जेको आहे उहो हलंदड़ आहे। अच्छा, हाणे इहो ॿुधाइजो त कराची जे कहिड़नि कहिड़नि ज़िलनि में ज़मीनुनि जी गैर क़ानूनी रेगुलाइज़ेशन जा स्कैंडल साम्हूं अची चुका आहिनि ऐं इन हवाले सां वॾे वज़ीर खे उमाणल रिपोर्ट में छा ॼाणायो वियो आहे? असल में तक़रीबन जेका हिन खे 1 महीनो थी वियो आहे ऐं असांजे वॾे वज़ीर खे हिकिड़ी शिकायत मिली हुई त कराची जे समूरनि ज़िलनि में गैर क़ानूनी तौर ते जेके आहिनि ज़मीनूं अलाट कई वियूं आहिनि ऐं सुप्रीम कोर्ट जी पाबंदी हुजण जे बावजूदि जाली अलाटमेंट कई वई आहे ऐं गैर क़ानूनी तौर ते रेगुलाइज़ेशन बि कयूं वियूं आहिनि। इन मामले जी जेका उहा जांच कई वई, शुराइती जांच में ख़बर पई त वाक़ई जाली अलाटमेंट थी आहे। उन खां पोइ असांजे वॾे वज़ीर लैंड यूटिलाइज़ेशन खाते खे चयो त तफ़सीली जेका आहे उहा रिपोर्ट उमाणी वञे, जंहिंखां पोइ हाणे इहा तफ़सीली रिपोर्ट तक़रीबन 16 केसनि जी तफ़सीली रिपोर्ट सिंध वॾे वज़ीर खे उमारी वई आहे। उनमें समूरनि किरदारनि जो जेको आहे उहो ज़िक्र थियल आहे त कीअं जाली अलाटमेंट कई वई आहे, कहिड़ा लैंड यूटिलाइज़ेशन खाते जा मेंबर जेके आहिनि उहे इन में ज़िम्मेवार आहिनि ऐं कहिड़ा माण्हू जेके आहिनि उहे जेके बेनिफिशरी आहिनि उहे इन्वॉल्व आहिनि, हिन वक़्तु ज़मीननि जो स्टेटस छा आहे, इहे समूरा जेके आहिनि शयूं जेके आहिनि उन में मौजूदु आहिनि। कराची जो कोरंगी ज़िलो उते बि जेका उहो लैंड स्कैंडल साम्हूं आयो आहे। उनखां अलावा क्यामाड़ी ज़िलो आहे, उते बि तक़रीबन 550 एकड़ ज़मीन जो स्कैंडल साम्हूं आयो आहे। उन्हनि में समूरी शयूं जेके आहिनि उहे वाज़े कयूं वियूं आहिनि। उनखां अलावा कराची सेंट्रल हुजे या ओभर ज़िलो हुजे या जेको आहे उहो ओलह ज़िलो हुजे ऐं मलीर ज़िलो हुजे, इन्हनि समूरनि ज़िलनि कराची जे समूरनि ज़िलनि में स्कैंडल्स ज़ाहिर थिया आहिनि ऐं उन्हनि ॿुधायो वियो आहे उन रिपोर्ट में त कहिड़ा कहिड़ा सेक्शन ऑफिसर्स मुलविस आहिनि लैंड यूटिलाइज़ेशन खाते जा, कहिड़ा जेके आहिनि रेवेन्यू खाते जा अमलदार मुलविस आहिनि, किन जेके आहिनि उहे जाली दाख़िलाऊं रखियूं, कहिड़ा जेके आहिनि उहे जाली अलाटमेंट में कामरा मुलविस आहिनि, समूरियूं उन में रिकमेंडेशन मोकिलियूं आहिनि ऐं उनखां पोइ इहे सॼी रिपोर्ट जेका आहे उहा एंटी करप्शन खे मोकिली वई आहे। हाणे एंटी करप्शन जेको आहे मुख़्तलिफ़ पंहिंजे ज़ोन्स जे ऑफिसरनि खे इहे इंक्वायरियूं जेके आहिनि उहे अलाट करे छॾियूं आहिनि। अच्छा, अवां मूजिब त वॾे वज़ीर खे मॉडल रिपोर्ट में केतिरनि ई ज़िम्मेवार कामोरनि जी निशानदेही कई वई आहे ऐं उन्हनि ख़िलाफ़ एंटी करप्शन जी जांच बि हलंदड़ आहे। इहो ॿुधाइजो त कहिड़नि कहिड़नि खातनि जा कामोरा एंटी करप्शन जे हिन जांच जे वकड़ में आयल आहिनि? ॾिसो, हिन वक़्तु इहे सेक्रेटरी लेवल जा ई ऑफिसर्स आहिनि जिन जा नाला इन रिपोर्ट में शामिल आहिनि। उनखां अलावा कुझु रिटायर्ड थी विया आहिनि ऐं कुझु जेके आहिनि उहे असिस्टेंट कमिश्नर मौजूदु आहिनि, के रिपोर्ट थियल आहिनि ऐं के वरी गुज़ारे बि विया आहिनि। त उन में सभ खां पहिरीं जेको आहे 16 स्कैंडल्स जी ही रिपोर्ट मोकिली वई आहे, जेका असीं पंहिंजे नाज़रीन खे बि ॾेखारियूं पिया। त उन रिपोर्ट में मुख़्तलिफ़ जेके लैंड यूटिलाइज़ेशन खाते जा मेंबर्स रहिया आहिनि उनमें स्कैंडल्स वाइज़ जेके आहिनि उन्हनि खे ॿुधायो वियो आहे त इहे रेस्पॉन्सिबल आहिनि इन में। त सभ खां पहिरीं परवेज़ बलोच जो नालो अचे थो, जंहिं कोरंगी स्कैंडल्स में जेका जाली अलाटमेंट थी आहे, जेका ज़मीन रेगुलाइज़ेशन थी आहे, उते परवेज़ अहमद बलोच जेको हिन वक़्तु त उहो 20 ग्रेड जो ऑफिसर आहे, सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जो जेको आहे उहो हिन वक़्तु चेयरमैन बि आहे, उनजो उन स्कैंडल्स में नालो शामिल आहे। उनखां अलावा मोहम्मद शरीफ़ शेख जेको आहे उहो बि लैंड यूटिलाइज़ेशन खाते जो मेंबर रहियो आहे, उनजो बि इन स्कैंडल्स में नालो शामिल आहे। उनखां अलावा दानिश शहीद ते त केतिरा ई अॻु में इल्ज़ाम मौजूदु आहिनि,
पर इन 16 केसनि में दानिश सईद जो बि जेको आहे उहो नालो मौजूदु आहे। सही। उनखां अलावा सेक्रेटरी लेवल जो आहे गुलाम अब्बास सूमरो साहब। उन स्कैंडल्स में गुलाम अब्बास सूमरो जो बि नालो शामिल आहे। कमर रज़ा बलोच जी बि उन में वज़ाहत शामिल आहे त मुंहिंजी जेका इहा जाली सही आहे। कमर रज़ा बलोच जेको आहे उहो हिन वक़्तु कोऑपरेटिव खाते जो सेक्रेटरी आहे। उनखां अलावा असिस्टेंट कमिश्नर आहिनि। उनमें आबिद ज़ैनुल आबिदीन चन्ना आहे, मुख्तियार कार आहे, हमूद रहमान काज़ी, SBCA ऐं सिंध मास्टर प्लान अथॉरिटी जा कामोरा जेके आहिनि उहे इन में मुलविस आहिनि। उनखां अलावा जेकी सेक्शन ऑफिसर आहे अब्दुल कादर पिताफ़ी उहो इन स्कैंडल्स में मुलविस आहे। एजाज़ अली हाली पटरो उहो इन स्कैंडल्स में मुलविस आहे। ऐं तपेदार आहिनि एहसान इलाही ऐं इम्तियाज़ अली कलवर जेके आहिनि उहे इन में मुलविस करार ॾिना विया आहिनि। मुख़्तलिफ़ अहिड़ा ऑफिसर्स आहिनि जीअं मुख्तियार कार आहे अब्दुल हक चावड़ो उहो इन स्कैंडल्स में मुलविस आहे। तक़रीबन 550 एकड़ जॾहिं क्यामारी ज़िले में गैरक़ानूनी तौर ते ज़मीन अलाट थी, जाली दाख़िलाऊं रखियूं हुयूं, उन अब्दुल हक चावड़ो ते जेको उहो इल्ज़ाम आहे। अहिड़ी रीति जेके आहिनि तपेदार आहे आशिक़ अली ऐं मुख्तियार कार आहे मोहम्मद सालिक नुकरच ऐं उनखां अलावा मुख्तियार कार आहे मोहम्मद यूनस डायरी ऐं मोहम्मद यूसुफ अब्बासी। उनखां अलावा जेके आहिनि उहे असिस्टेंट मुख्तियार कार आहे मोहसिन अली शाह, हमूद रहमान काज़ी समेत ॿिया केतिरा ई जेके आहिनि उहे इन में असिस्टेंट कमिश्नर मुख्तियार कार तपेदार या सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जा कामोरा यानी यूटिलाइज़ेशन खाते जा कामोरा उन्हनि समूरनि जो जेको आहे उन में किरदारु ॿुधायो वियो आहे। कहिड़नि तरीक़े सां जेके आहिनि उन्हनि जाली एंट्रीज़ रखियूं। उन में लैंड यूटिलाइज़ेशन खाते जा पंहिंजा जेके आहिनि उहे कमेंट्स मौजूदु आहिनि, उहे कंप्लेनर केरु आहे ऐं उनखां अलावा कहिड़ा ऑफिसर्स उन में इन्वॉल्व आहिनि, स्टेटस ज़मीन जो छा आहे, सॼा तफ़सील जेके आहिनि उहे रिपोर्ट में शामिल आहिनि। ऐं इहा 16 केसनि जी रिपोर्ट जेका आहे उहा सिंध जे वॾे वज़ीर खे उमाणी वई आहे। हाणे ॾिसणो इहो आहे त इन्हनि कामोरनि जे ख़िलाफ़ कहिड़ी कार्रवाई थिए थी ऐं ज़मीनूं इहे वापसि वरितियूं वञनि थियूं या न। हाणे इहो ॿुधाइजो त मलीर जे कहिड़ी तह में 200 एकड़ सरकारी ज़मीन गैर क़ानूनी भोगणनि मुठ विकिणी वई आहे ऐं इन समूरे स्कैंडल में कहिड़नि कामोरनि जी निशानदही थी आहे? मलीर ज़िले जी देह भायल आहे, उते 200 एकड़ या अरबे रुपयनि जी मालियत जी 200 एकड़ सरकारी ज़मीन आहे। उन में जेके आहिनि मुख़्तलिफ़ कामोरा जेके आहिनि उहे मुलविस करार ॾिना विया आहिनि ऐं इहो मामिलो जेको आहे उहो एंटी करप्शन खे मोकिलियो वियो आहे। त असल में जेका सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह खे ही रिपोर्ट मोकिली वई आहे, उनमें केस टू केस जेका आहे उहा तफ़सीली रिपोर्ट शामिल आहे। त हिन 200 एकड़ सरकारी ज़मीन जो जेको केस आहे उन में इहो ॿुधायो वियो आहे त जेका फ़ातिमा नाले ते जेका जाली अलाटमेंट ऑर्डर जेको आहे उहो जारी कयो वियो, रिकॉर्ड में जालसाज़ी कई वई। उन में लैंड यूटिलाइज़ेशन खाते इहो ॼाणायो आहे त जेका लैंड यूटिलाइज़ेशन खाते अहिड़ो को बि जेको आहे रेगुलराइज़ेशन जो चालान जेको आहे उहो लैंड यूटिलाइज़ेशन खाते तरफ़ां जारी नाहे कयो वियो। तंहिं करे इहे जेके दस्तावेज़ जेके आहिनि उहे मुकमल तौर ते जाली आहिनि। उन रिपोर्ट में इहो उन वज़ाहत कई आहे लैंड यूटिलाइज़ेशन खाते त 14 दिसंबर 2024 ते अॻूणे लैंड यूटिलाइज़ेशन खाते जे मेंबर कमर रज़ा बलोच बि जेको आहे उन तस्दीक कई आहे त संदसि जेका सही आहे उहा उन जी जाली आहे ऐं उन जी जेका जाली सही जेका उन में इस्तेमालु कई वई आहे रेगुलराइज़ेशन चालान में। त मूं जीअं तव्हांखे ॿुधायो त लैंड यूटिलाइज़ेशन खाते जा कामोरा पहिरीं ईअं कनि था जो जाली सहियूं कनि था ऐं उनखां पोइ बाद में फ्री वञनि था त इहे असांजो सहियूं ई न आहिनि। हाणे उनखां पोइ ईअं थियो जीअं ई जाली अलाटमेंट थी, जाली ऑर्डर थियो, रेगुलराइज़ेशन जा जाली चालान थिया, उहे उनखां पोइ मलीर ज़िले में क्लाइंट पहुतो ऐं उन्हनि जेको आहे उते मुख्तियार कार ऐं असिस्टेंट कमिश्नर डिप्टी कमिश्नरनि सां सेटिंग करे विधी। हाणे उन जाली अलाटमेंट या जाली रेगुलराइज़ेशन वारे उन ऑर्डर तहत उतां जो जेको उन वक़्त जो जेको मुख्तियार कार हुयो काज़ी हमूद रहमान ऐं असिस्टेंट कमिश्नर ज़ैनुल आबिदीन चन्ना, उन 200 एकड़ मां 50 एकड़ बाबति जेको आहे फ़ातिमा जे हक़ में जेको आहे विकिरो लाइ NOC जेको आहे उन जारी कई ऐं उन जी जॾहिं त उन जी जेका एंट्री हुई उहा बोगस हुई। उन बोगस एंट्री जे बावजूद बि इन्हनि जेको आहे NOC फॉर सेल जेको आहे उहा उन्हनि जारी कई, जंहिंखां पोइ इहो मामिलो ज़ाहिर थियो। हाणे इन्हनि ॿिन्ही कामोरनि ते FIR दाख़िल करण जे लाइ
इहो मामिलो सिंध जे वॾे वज़ीर खे मोकिलियो वियो। सिंध जे वॾे वज़ीर इहा मामिलो एंटी करप्शन खे मोकिलियो आहे त हिन स्कैंडल्स में इहे ॿई ऑफिसर्स जेके आहिनि उहे मुलविस आहिनि। हाणे इन में लैंड यूटिलाइज़ेशन खाते वारा कामरा जेके आहिनि, जेके मुख्य किरदार आहिनि, उहे पाण खे बचाए विया आहिनि। उन में रेवेन्यू खाते जो जेको आहे उहो ॾोह करार ॾिनो आहे। हालांकि हिकिड़ी चेन आहे उन में, जिते मलेर ज़िले जे ऑफिस जा जेकी डिप्टी कमिश्नर ऑफिस हुजे या उतां जे असिस्टेंट कमिश्नर मुख़्तियारकार उते मुलविस आहिनि, उते जेका उहो लैंड यूटिलाइज़ेशन खाते जा जेके कामरा उहे बि मुलविस करार हुजनि था, पर उन्हनि खे जेको आहे इन रिपोर्ट में बचाए वियो आहे। त इहा इन जी कहाणी आहे ऐं इन ज़मीन खे ॿुधायो वियो आहे त इन जूं इंटरव्यू जेके आहिनि हाणे कैंसिल कयूं आहे ऐं NOC फॉर सेल जेका आहे उन्हनि जारी कई। हमूद रहमान काज़ी ऐं असिस्टेंट कमिश्नर ज़ैनुल आबिदीन उन्हनि इहा कैंसिल करे छॾी आहे ऐं वधीक जेको आहे इन ते इंक्वायरी जे लाइ इहो मामिलो जेको आहे उहो एंटी करप्शन खे मोकिलियो वियो आहे। सगीर, क्यामाड़ी ज़िले जे देहलाल बखर बाबति बि ॿुधाइजो त उते घणा एकड़ सरकारी ज़मीन गैर क़ानूनी तौर अलाट थी ऐं एंटी करप्शन इन हवाले सां कहिड़नि कामोरनि खे जांच में शामिल कयो आहे? इन्हनि 16 केसनि में देहलाल बखर जो बि जेको आहे उहो ज़िक्र कयो वियो आहे। उन जो बि तफ़सीली हिकिड़ी रिपोर्ट उन जी तयारु कई वई आहे। उहा रिपोर्ट बि वॾे वज़ीर खे मोकिली वई आहे। हाणे उन रिपोर्ट में इहो चयो वियो आहे त देहलाल बखर में 550 एकड़ ज़मीन जेका आहे उहा बाअसर शख़्स जेको अब्दुल गनी दादा भाई आहे उन जे नाले ते गैर क़ानूनी तौर ते जेका उहा अलाट थी। हाणे इन मामले जी एंटी करप्शन बि जांच शुरू कई आहे। पहिरीं त इन जी जाली अलाटमेंट थी। उन जाली अलाटमेंट जी बुनियाद ते रेवेन्यू खाते जे कामोरनि देहलाल बखर में 8 सेप्टेम्बर 2023 ते 300 एकड़ सरकारी ज़मीन जी दाख़िला रखी अलॻि ऐं 250 एकड़ जी अलॻि सां जेका उन्हनि दाख़िला रखी। हाणे उन्हनि इन स्कैंडल्स में उन वक़्त जो जेको मुख़्तियारकार माड़ीपुर हुयो अब्दुल हक चावड़ो ऐं असिस्टेंट कमिश्नर हुयो मोइनुद्दीन बुरड़ो ऐं तपेदार आहे ग़ुलाम मुस्तफ़ा ऐं जेके फ़ाइदो हासिल कंदड़ यानी जेके बेनिफिशरी आहिनि उन में अब्दुल गनी दादा भाई ऐं अब्दुल्ला दादा भाई इहे इन में मुलविस आहिनि। इहा एंटी करप्शन खे इहो मामिलो मोकिलियो वियो आहे। एंटी करप्शन ओलह ज़ोन जे अख़्तियारनि खे इहा इंक्वायरी मोकिली वई आहे त इन मामले जी इंक्वायरी कई वञे त इन में कंहिंजो ॾोह आहे। इहे जेके ऑफिसर आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु FIR दाख़िल करे उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई कई वञे। त ही क्यामाड़ी ज़िले जो इहो स्कैंडल्स आहे। अरबे रुपयनि जी मालियत जी इहा सरकारी ज़मीन हुई। जाली अलाटमेंट ॾिसो कीअं थी वञे थी। हालांकि गैर क़ानूनी इन अलाटमेंट ते जेका सुप्रीम कोर्ट जी पाबंदी हुजे थी, पर उन जे बावजूदु मुख़्तलिफ़ ज़िलनि में अहिड़े क़िस्म जा जेके आहिनि उहे स्कैंडल्स ज़ाहिर थी रहिया आहिनि। पर सिंध हुकूमत जूं जेके आला अख़्तियारियूं आहिनि इन्हनि जे ख़िलाफ़ु हिन वक़्त ताईं का कार्रवाई जेका उन जी अमल न अची सघी आहे ऐं इहा मामिलो फ़िलहालु एंटी करप्शन खे मोकिलियो वियो आहे। अच्छा, हाणे इहो ॿुधाइजो त ज़िले में ज़मीनुनि जी गैर क़ानूनी अलाटमेंट बाबति आगाह कजो त इन्हनि स्कैंडल्स में केरु मुलविस आहे ऐं वॾे वज़ीर खे उमाणल रिपोर्ट में कहिड़नि कामोरनि जा नाला शामिल कया विया आहिनि? ॾिसो, इन स्कैंडल्स में मुख़्तलिफ़ कामोरा मुख़्तलिफ़ इदारनि जा जेके आहिनि उहे माण्हू मुलविस आहिनि। मूं जीअं शुरू में तव्हांखे ॿुधायो त सभ खां पहिरीं बिल्डर जेके आहिनि उहे ज़मीन ॾिसनि था ऐं उते या त वरी ॿियो पासो वठनि था त पहिरीं जाली अलाटमेंट करे ऐं उन ते राइशी मनसूबा बि शुरू करे अख़बारनि में इश्तिहार बि ॾेई छॾनि था। हीअ बि इन ई सिलसिले जी जेका उहा कड़ी आहे त हीअ सेंट्रल ज़िले जी देह आहे बबराणो, उते 2 एकड़ सरकारी ज़मीन जी जाली अलाटमेंट जो मामिलो ज़ाहिर थियो। जाली एंट्रियूं जेके आहिनि रखियूं वयूं। हाणे उन जाली एंट्रीज़ ऐं जाली अलाटमेंट जी बुनियाद ते सिंध मास्टर प्लान अथॉरिटी जा कामोरा वेरिफिकेशन करण खां बग़ैर उन्हनि लेआउट प्लान जी मंज़ूरी ॾिनी ऐं उनखां पोइ अख़बारनि में इश्तिहार बि अची वियो ऐं बाक़ाइदे सां उन अवामी जेके आहिनि उहे मनसूबो उन ते शुरू कयो वियो। राइशी जेके आहिनि उहे मनसूबा शुरू थी विया। जॾहिं त सरकारी ज़मीन जी जेका आहे उहा जाली अलाटमेंट हुई, पर उन जे बावजूदि जेका आहे उहा लेआउट प्लान जी सिंध मास्टर प्लान अथॉरिटी जेका उहा मंज़ूरी ॾिनी। हाणे उन स्कैंडल्स में ॿुधायो वियो आहे त सिंध मास्टर प्लान अथॉरिटी जो सीनियर डायरेक्टर आहे हाजी अहमद, डिप्टी डायरेक्टर आहे अयाज़ अहमद, असिस्टेंट डायरेक्टर आहे मुर्ज़ा, डिस्ट्रिक्ट मैनेजर पीपुल्स सर्विस सेंटर जो नवीद अली शेख आहे ऐं डेटा प्रोसेसिंग ऑफिसर कदीर अहमद कांदड़ो ऐं जिन फ़ाइदो हासिल कयो यानी जिन जे नाले ते जाली अलाटमेंट थी मोहम्मद यूसुफ ख़ान, इहे इन स्कैंडल्स में मुलविस आहिनि ऐं इन्हनि कामोरनि जा जेके आहिनि उहे नाला शामिल आहिनि। हाणे उन्हनि जे ख़िलाफ़ु FIR दाख़िल करण जे लाइ एंटी करप्शन खे इहो मामिलो मोकिलियो वियो आहे ऐं इन मामले जी जांच शुरू कई वई आहे।
अच्छा, वॾे वज़ीर खे उमाणल रिपोर्ट में मंगोपीर ज़िले में भी ज़मीन जी गैर क़ानूनी रेगुलाइज़ेशन जो ज़िक्र थियल है। उते कहिड़नि कामोरनि पंहिंजा हथ साफ़ कया आहिनि ऐं उन्हनि ख़िलाफ़ एंटी करप्शन जी जांच कहिड़े मरहले में आहे? कराची जे ज़िले ओलह जे तालके मंगोपीर में उते त तमामु वॾा स्कैंडल्स माज़ी में बि साम्हूं आया आहिनि ऐं असीं इन्हनि मामलनि ते पहिरीं बि 2-3 भेरा जेके आहिनि उहे प्रोग्राम करे चुका आहियूं ऐं उते तालके मुख़्तियारकार जेको मंगोपीर हुयो उन्हनि ते 10,000 एंट्रीज़ जो जेको रिकॉर्ड बि साड़ियो वियो हो। उन्हनि पाण साड़ियो हुयो, जंहिंखां पोइ उन्हनि नओं रिकॉर्ड ठाहे ऐं ज़मीन जेका उहा विकिरो कई हुई। त उन स्कैंडल्स में त केतिरा ई कामोरा जेके आहिनि उहे मुलविस हुया, पर उहे साॻा कामोरा इन स्कैंडल्स बि मुलविस आहिनि जेकी हाणे सिंध जे वॾे वज़ीर खे रिपोर्ट मोकिली वई आहे। 73 एकड़ सरकारी ज़मीन जी गैर क़ानूनी रेगुलाइज़ेशन कई वई आहे ऐं उन तालके मंगोपीर जी देह बंद मुराद में 48 एकड़ सरकारी ज़मीन मोहम्मद अनवर पुट मुराद बख्श जे नाले ते गैर क़ानूनी तौर ते रेगुलाइज़ेशन कई वई आहे। उनखां अलावा जाली रेगुलाइज़ेशन आर्डर जी बुनियाद ते वरी 25 एकड़ ज़मीन एहसन अहमद पुट खलील अहमद जे नाले ते अलाट कई वई आहे। त इहो 73 एकड़ सरकारी ज़मीन जो इहो स्कैंडल साम्हूं आयो आहे। उन स्कैंडल्स में एंटी करप्शन जेका लैंड यूटिलाइज़ेशन खाते जे अॻूणे मेंबर मोहम्मद शरीफ शेख ऐं अॻूणे लैंड यूटिलाइज़ेशन खाते जे मेंबर दानिश शहीद ऐं बदनाम ज़माना जेको मंगोपीर तालके जो अॻूणो जेको असिस्टेंट कमिश्नर रहियो आहे मुश्ताक अहमद जतोई ऐं मुख़्तियारकार अब्दुल गनी पिताफ़ी, उहो बि इन में मुलविस करार ॾिनो वियो आहे। तपेदार हक़ नवाज़ उजण ऐं फ़ाइदो हासिल कंदड़ जेके बेनिफिशरी आहिनि जंहिंजे नाले ते जाली अलाटमेंट थी, उन में मोहम्मद अनवर ऐं एहसन अहमद ऐं मोहम्मद नईम, अब्दुल करीम ऐं सुनील, अब्दुल हमीद ऐं उनखां अलावा मोहम्मद आरिफ इकबाल समेत ऐं सेक्शन ऑफिसर लैंड यूटिलाइज़ेशन 5 जो उहो इन में मुलविस करार ॾिनो वियो आहे ऐं इहा मामले जी इंक्वायरी जेका आहे उहा एंटी करप्शन खे मोकिली वई आहे ऐं एंटी करप्शन वरी ओभर ओलह ज़ोन जे जेके अख़्तियारनि खे डिप्टी डायरेक्टर खे इहा इंक्वायरी मोकिली आहे त इन्हनि जे ख़िलाफ़ जांच करे इन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे या उन्हनि जे ख़िलाफ़ FIR दाख़िल कई वञे। त सवाल सिर्फ़ु इहो पैदा थिए थो त जॾहिं ईअं जाली अलाटमेंट थी, उन जाली अलाटमेंट जी बुनियाद ते जन जाली दाख़िलाऊं रखियूं, उन्हनि जे ख़िलाफ़ हिन वक़्त ताईं कार्रवाई छो नाहे थी सघी, जॾहिं त रिपोर्ट बि साम्हूं अची चुकी आहे त इन्हनि जाली अलाटमेंट कई ऐं जाली अलाटमेंट जी बुनियाद ते इन्हनि जाली दाख़िलाऊं बि जेके आहिनि उन्हनि रखियूं। पर उहे कामोरा जेके आहिनि, जीअं मूं तव्हांखे मुश्ताक अहमद जतोई जो ॿुधायो त उहो उन रिकॉर्ड साड़ण वारे केस में बि जेको आहे उनजो वॾो जेको आहे उहो किरदारु हुयो, उन रिकॉर्ड साड़ियो सरकारी ऐं उन में जॾहिं रफ़ीक अहमद बुरड़ो साहिबु जॾहिं मेंबर जुडिशल हुयो, उन इन मामले जी जांच कई हुई ऐं उन चयो हुयो त जेको मुश्ताक अहमद सूमरो आहे उन जी ओलह ज़िले में त मुक़ररी न कई वञे, उन ते पाबंदी हुजणु घुरिजे, पर उन बावजूदि उहे साॻा माण्हू जेके आहिनि उन्हनि साॻनि तालकनि में मुक़ररु थी वञनि था। इहे सिस्टम जा माण्हू आहिनि, इन करे इहे सॼे धंधे में अहिड़े क़िस्म जा ऑफिसर्स ई मुलविस करार ॾिना वञनि था ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ का कार्रवाई थियणी ई न आहे। सकीर, इहो ॿुधाइजो त मलीर जे ते टोड़ा ऐं गुलशन इकबाल जे ते सफूरा में मजमूई तौर केतिरा एकड़ सरकारी ज़मीन गैर क़ानूनी तौर अलाट थी ऐं उन जा जाली खाता बि रखिया विया। इन स्कैंडल में कहिड़नि कामोरनि जा नाला साम्हूं आया आहिनि ऐं उन्हनि ख़िलाफ़ हेल ताईं कहिड़ी कार्रवाई थी आहे? ॾिसो, इन ॿिनि स्कैंडल्स में मुख़्तलिफ़ कामोरा जेके आहिनि उहे मुलविस आहिनि। वॾे वज़ीर खे उमाणियल रिपोर्ट में इन्हनि ॿिनि स्कैंडल्स जो बि जेको आहे उहो ज़िक्र थियल आहे। इन में मलीर ज़िले जी देह ट्रोड़ आहे, उते 24 एकड़ सरकारी ज़मीन जी जाली अलाटमेंट थी। उन जाली अलाटमेंट जी बुनियाद ते राइशी स्कीम बि जेका आहे उते शुरू कई वई। हाणे उन में मुराद मेमन जो जेको उन वक़्त जो जेको असिस्टेंट कमिश्नर हुयो ऐं मुख़्तियारकार हुयो, उन्हनि जाली अलाटमेंट आर्डर जी बुनियाद ते उन्हनि जाली वरी दाख़िलाऊं बि रखी छॾियूं, जंहिंखां पोइ वरी नवां सर्वे जेके आहिनि उहे नंबर बि जारी कया विया, घटि वधि फार्म नंबर 62 जे तहत, जंहिंखां पोइ वरी जेके सिंध मास्टर प्लान अथॉरिटी आहे, उन मास्टर प्लान अथॉरिटी वारनि वरी जेका आहे उन्हनि लेआउट प्लान बि जेको आहे उहो जारी कयो वियो, जंहिंखां पोइ म्यूटेशन बि इन ज़मीन जी थी वई। बाद में जॾहिं ख़बर पई त 10 अप्रैल ते 2023 में जॾहिं ख़त हिकिड़ो मुख़्तियारकार जो साम्हूं आयो ऐं एंटी करप्शन खे उन आगाह कयो त जेको सर्वे सुपरिटेंडेंट आहे उन मूजिबि त घटि वधि फार्म जेको आहे 62 मां ऑफिस मां जेको उहो जारी न आहे थियल, त यानी उतां फ्रॉड पकड़िजी पियो।
जॾहिं जाली अलाटमेंट बि फेक थी, पोइ जाली इहे दाख़िलाऊं जेके रखियूं हुयूं उहे बि फेक थियूं, पोइ लेआउट प्लान बि जेको उहो जेको जाली थियो ऐं सॼो फ्रॉड जेको आहे उहो ज़ाहिर थी वियो। उन खां पोइ इन मामले जी इन स्कैंडल्स में ॿुधायो वियो आहे त लैंड यूटिलाइज़ेशन खाते जो जेको सेक्शन ऑफिसर आहे अब्दुल कादर पिताफ़ी, असिस्टेंट कमिश्नर आहे एजाज़ हालीपोट्रो, तपेदार आहे इम्तियाज़ कलवड़ ऐं तपेदार आहे एहसान इलाही समेत मलीड डेवलपमेंट अथॉरिटी जा कामोरा जन लेआउट प्लान जारी कयो ऐं डिप्टी कमिश्नर मलीद जी जेका आहे उहा ऑफिस जा उन में नुमाइंदा उन में शामिल आहिनि, उन में मुलविस आहिनि। लाॻापियल जेको मुख़्तियारकार आहे उहो उन स्कैंडल्स में शामिल आहे। सब रजिस्ट्रार जा जेके नुमाइंदा उहे उन में शामिल आहिनि। जिन स्कीम इहा शुरू कई उन्हनि बिल्डरनि जेके MS ढोला शाह हेवन बिल्डर्स जेके आहिनि डेवलपर्स ऐं अमानुल्ला इब्राहिम आहे, ॿिया इन में बिल्डर्स शामिल आहिनि, उन्हनि खे जेको आहे उहो जांच हेठि आंदो वियो आहे ऐं इहा जेकी ज़मीन आहे उहा कैंसिल कई वई आहे ऐं ओभर ज़ोन एंटी करप्शन खे इहा इंक्वायरी मोकिली वई आहे। इहा थी देहट रोड जी कहाणी। हाणे तव्हांखे ॿुधाईंदुसि त जेका गुलशन इक़बाल जी देह सफूरा में 14 एकड़ सरकारी ज़मीन जी गैर क़ानूनी अलाटमेंट कई वई। 99 सालनि जी लीज़ ते रफ़ीक अहमद जे नाले ते गैर क़ानूनी तौर ते इहा ज़मीन अलाट थी ऐं उन में जेके मुख़्तलिफ़ जेके किरदार जेके आहिनि लैंड यूटिलाइज़ेशन खाते जा या रेवेन्यू खाते जा उहे इन में मुलविस आहिनि ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई जे लाइ उहो मामिलो बि एंटी करप्शन खे मोकिलियो वियो आहे। अच्छा, हाणे गडाब जे ते खॾे जी बाबति ॿुधाइजो जिथे 100 एकड़ ज़मीन गैर क़ानूनी तौर अलाट करे कामरनि माल मेड़ियो आहे ऐं उन्हनि कामरनि जा नाला ॿुधाइजो ऐं इहो ॿुधाइजो त संदन ख़िलाफ़ जांच किथे पहुती आहे। ॾिसो, सिंध जे वॾे वज़ीर खे उमाड़ियल तफ़सीली रिपोर्ट में गडाब वारे इलाइक़े जो बि जेको आहे उहो ज़िक्र कयो वियो आहे त उते देह खॾे जी में 100 एकड़ सरकारी ज़मीन जी गैर क़ानूनी अलाटमेंट जो जेको आहे उहो ज़िक्र कयो वियो आहे। उन में मुख़्तलिफ़ जेके कामरनि जा नाला उन में शामिल आहिनि। इहे 100 एकड़ जेका अरबे रुपयनि जे मालियत जी सरकारी ज़मीन आहे उन जी जेका गैर क़ानूनी तौर अलाटमेंट कई वई आहे। सुप्रीम कोर्ट जी पाबंदी हुई कीअं ज़मीन इहा अलाट थी। इन मामले जी सही नमूने सां इंक्वायरी करण जे लाइ एंटी करप्शन खे जेको आहे इहो मामिलो मोकिलियो वियो आहे त उन में मुख़्तलिफ़ जेके किरदार जन इन स्कैंडल्स में उन्हनि जो रहियो आहे त उन में असिस्टेंट कमिश्नर आहे ऐं कादिर खोखर, मुख़्तियारकार अब्दुल जलील बिरोही जंहिं ते मुख़्तलिफ़ वक़्तनि ते केतिरा ई इल्ज़ाम साम्हूं अची चुका आहिनि ऐं तपेदार आहे सरदार अली शर, उनखे ज़िम्मेवार करार ॾिनो वियो आहे। त हाणे इन मामले खे वधीक जेको आहे अॻिते करण या इन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई करण जे लाइ इहो मामिलो जेको आहे उहो एंटी करप्शन ॾांहुं मोकिलियो वियो आहे जंहिंजी सही नमूने सां हाणे जांच बि शुरू कई वई आहे। सगीर जी मूं शुरू में ॿुधायो त ज़मीननि जे गैर क़ानूनी अलाटमेंट वारो धंधो रुगो कराची न पर सिंध जे ॿियनि ज़िलनि में बि हलंदड़ आहे। मीरपुर ख़ास में ज़मीननि जे रिकॉर्ड में जालसाज़ी वारे स्कैंडल बाबति अव्हां वटि कहिड़ा तफ़सील आहिनि? ॾिसो, मीरपुर ख़ासि ज़िले में बि ज़मीननि जी रिकॉर्ड में जेका उहा जालसाज़ी थी आहे। इन मामले जी बि जेका उहा निशानदेही थियण खां पोइ लाॻापियल जेके कामरा हुया जेके इन स्कैंडल्स में मुलविस हुआ उन्हनि जे ख़िलाफ़ कार्रवाई बि शुरू कई वई आहे। हाणे सभ खां पहिरीं जेको आहे उन असिस्टेंट कमिश्नर हुयो वन, उन जी सरबराही में जेको आहे उहो कमेटी ठही। उन में लाॻापियल तालुकनि जा जेके असिस्टेंट कमिश्नर हुया उहे उन में जेके आहिनि उहे कमेटी में मेंबर हुया। जंहिंखां पोइ इहे सॼे मामले जी जांच थी ऐं तस्दीक थी त 22 एकड़ सरकारी ज़मीन जी जेका उहा गैर क़ानूनी तौर ते अलाटमेंट कई वई आहे ऐं जाली जेके आहिनि उहे दाख़िलाऊं रखियूं वयूं आहिनि। सेल डीड बि जेके आहिनि उहे जाली ठाहिया विया आहिनि। त उन में 4 शुराइती तौर ते 4 जेके कामरा आहिनि उन्हनि खे जेको आहे सस्पेंड कयो वियो आहे। उन में जेको अॻूणो उन वक़्त जो जेको मुख़्तियारकार आहे जेको हुसैन बख़्श मरी तालुके में जेको मुख़्तियारकार हुयो ज़ुहैब हसन मेमुण, उन खे मुअत्तल कयो वियो आहे ऐं उन खां अलावा मनोहर लाल जेको तपेदार हुयो ऐं तपेदार राजा जेको आहे उहो उन में मुलविस हुयो, उनखे सस्पेंड कयो वियो आहे। ऐं असिस्टेंट जेको हुयो डिप्टी कमिश्नर मीरपुर ख़ास जी ऑफिस में दौलत राम माली, उनखे बि जेको आहे सस्पेंड कयो वियो आहे। इन्हनि चइनी कामरनि खे जेके आहिनि उहे शोकास नोटिस बि जारी कया विया आहिनि। सीनियर मेंबर बोर्ड ऑफ रेवेन्यू सैयद ख़ालिद हैदर शाह जी हिदायतनि खां पोइ इहा उन्हनि जे ख़िलाफ़ खातेवार कार्रवाई बि जेका उहा शुरू कई वई आहे त 22 एकड़ सरकारी ज़मीन जी कीअं गैर क़ानूनी तौर ते अलाटमेंट थी आहे ऐं
उनखां अलावा कीअं जेके आहिनि उहे सेल डीडूं तयारु कयूं वयूं, कहिड़ो इन में वधीक गिरोह मुलविस आहे, कंहिंखे फ़ाइदो ॾिनो वियो, सॼे मामले जी जेका उहा तफ़सीली हाणे ॿुधाए पियो वञे। कमिश्नर हैदराबाद खां जेका उहा जांच कराई वेंदी, समूरा जेके किरदार आहिनि जीअं वाइका थी सघनि। वरी महिरबानी सखीर, अवां इन अहम मामले ते तफ़सीलुनि खां असांजे नाज़रीन खे आगाह कयो आहे। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम में कंहिं नए मौज़ू सां गॾु ॿीहर हाज़िर थींदासीं। तेसीं ताईं पंहिंजी मेज़बान रोशनी मेमण खे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहिद।